सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। संत समाज की जय। लखन सियावर रामचंद्र के पावन चरित महान। लखन सियावर रामचंद्र के पावन चरित महान। महान। छत्तीसगढ़ी निज भाखा मा करौं तनिक गुणगान। राम लखन के पैया लागौं, भरत शत्रुघ्न वंदन हे। वंदन हे। उंखर चरण के धुर्रा माटी, मोर माथा के चंदन हे। सियावर रामचंद्र की जय। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावंव तोर गुन राम तोला गोहरावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावंव ग तोर गुन राम तोला गोहरावत हंव। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हंव। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हंव। सुमर सुमर के। हमन घोर कलजुगिया मन के करम धरम नइ जानेन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। हमन घोर कलजुगिया मन के करम धरम नइ जानेन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम, नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम। तभो ले प्रभु तोर दया दरस बर बइठे आस लगाए हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के। पता सोर लिहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर। नता जोर लेहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहा। अर्जी ला हमरो कर लेबे तैं कबूल। हो, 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 हो। बिनती ला हमरो कर लेबे तैं कबूल। भूल चूक क्षमा करिहौ, दुख दर्द करिहौ दूर, पता तोर लेहा। भूल चूक क्षमा करिहौ, दुख दर्द करिहौ दूर, पता तोर लेहा। पता जोर लेहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहा। ओ पता जोर लेहा हो रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहा हो। रघुनंदन हमर पता जोर लेहा हो, रघुनंदन हमर पता जोर लेहा हो। श्री रामचंद्र की जय। रामचरित मानस के परम श्रद्धेय उपस्थित संत जन, ग्राम निगारबंद के छोटे बड़े लइका सियान बड़जन वासी नगरवासी समेत उपस्थित संत जन, गुरुजन, विद्वत जन, ग्राम के कर्णधार परम आदरणीय सरपंच महोदय के संगे संग समस्त पंचगण, ए रामचरित मानस रूपी यज्ञ करइया जतका आयोजक समिति और दूर दराज से आए हुए जतका मंडली के सदस्य, गायक, वादक, वाचक, संगे संग परम आदरणीय संचालक महोदय और संगे संग आप सबके संग देवइया आराध्या फिल्म क्रिएशन अउ अंशु वीडियो के संचालक परम आदरणीय भाई माखनलाल साहू, आप सबके युगल चरण कमल म श्री राम किंकर मानस परिवार करमदा के सबो संगवारी मन के तरफ ले सादर सादर प्रणाम पुरस्कृत हे, स्वीकार करहू। भगवान श्री रामचंद्र जी के अनपायनी गाथा लंका कांड के प्रसंग, अउ जहां तक कि आप सब सुनत आवत हव, लंका कांड, ओखर कांड के नाम ल पढ़बे त समझ म आ जाथे। सीधा पढ़बे त लंका, उल्टा पढ़बे त काल कांड। सियावर रामचंद्र की जय। है ना? तो काखर काल आए रहिस हे? रावण के। वो तो माता जानकी जेन दिन चोरा के लाए रहिस हवय, तेने दिन के ओकर सूतक लग गे रहिस गा। सियावर रामचंद्र की जय। हमर छत्तीसगढ़ में एक ठन प्रथा चलथे, जानत हव, माता राम मन ज्यादा जानत हव। सूर्य ग्रहण होना हे, त ओकर सूतक आघू लग जथे। त जेकर जेकर कन गरुआ गाभिन रहिथे ना, तेकर पेट म गोर्रिया खींचे लागथे। सियावर रामचंद्र की जय। भगवान राम घलो ना, माता जानकी के हरण होइस त ओकर सूतक लग गे रिहिस हे, लेकिन भगवान राम समझाए बर भेजे रिहिस हे। पहिली त हनुमान जी महाराज ल भेजिस, जा देख एक अंगू गोर्रिया खींच दे, कहूँ गरहन के कहूँ असर नइ होही त। ओखर दरी एक अंगू खींचइस त बाकी बांचे रिहिस हवय, तेन ल खींचे बर आज अंगद जी महाराज ल भेजे हे। अंगद जी महाराज घलो समझाइस, रामचरित मानस म रावण ल 17 झन, 14 पइत समझाए कथे, कोनो कोनो मन 19 पइत ले समझाए कथे, कोनो कोनो सियान मन कथे, कज्जी, ए रावण ल अतेक झन अतेक पइत समझावय, ते रावण भैरा उरे रिहिस का? मोला पूछथे, मैं कहेंव, रावण कइसे भैरा होही गा? 10 ठन मुड़ी रिहिस हवय, 20 ठन कान रिहिस हे, अउ मान लो जाए दू चार ठन कान कहूँ खराब रिहिस होही, ते तो 18 ठन कान तो आरुग रिहिस होही। सियावर रामचंद्र की जय। बहुत सोचे के बात ए ह। त काबर नइ समझे? मैं कहेंव, रावण सब ल समझत रिहिस हे, गरुआ ल सब, कुकुर ल धुर्रिया देबे त भाग जाथे, सही जन गलत दाई हो। धुर्रिया, अइसे कहिबे जी, कुकुर अइसे रेंग दिही हो। नांगर जोतथे, बइला ल अर्रियाथे तो बइला जान डरथे, ट्रर, अइसे कहिबे त घूम जाथे अपन मन के। हैं? त चार वेद छह शास्त्र के ज्ञाता रावण ह, है ना, अतेक गधा रिहिस होही? नहीं। लेकिन गधा घलो रिहिस, सियावर रामचंद्र की जय। ओखर बीच में सेंटर म गधे रिहिस गा। कभू कभू लइका मन ल कहि देथे, ए लड़का ना बहुत गधा है, अइसे कहि कथे। ठीक हे, अब वो लइका ल गधा कहाथे, त वो लइके भर गधा हे? नहीं। काकर बेटा हे वो? राम बकस के, त राम बकस बड़े गधा हे। एक दिन रावण ल भेंटे त कहों गा, कजी, पूरा रामायण ल पढ़थों मैं, हाँ, चार वेद छह शास्त्र के ज्ञाता, अइसे कि कथे, ब्रह्मा में ले तोर कुल ल गिनथों त तीसरा पीढ़ी म आथस ते, हाँ। काबर पहला नंबर म ब्रह्मा, दूसरा म पुलस्त अउ तीसरा म विश्वश्रवा, नहीं गा? त तोर पूरा कुल ह मानत चले आवत हे। उत्तम कुल पुलस्त के नाती, शिव बिरंच पूजे बहु भांति। त ते अइसने बुता ल काबर करथस? त चार वेद छह शास्त्र तोला अक्कल देथे धन नहीं? रावण कहे, पर्सनल मैटर घलो पूछ देथस मनीराम ते ह। ए पर्सनल मैटर नो हे गा? नहीं त तोला बताय ल परही, काबर निगारबंद वाला मन पूछ दिही त मैं काय बताहूं? त रावण बताइस, चार वेद छह शास्त्र ह मोला दिमाग दे बर देथे बाबू, है ना? त चार वेद छह शास्त्र दिमाग दे बर देथे, लेकिन जतका जुहर वो चार वेद छह शास्त्र मोला अक्कल देवत रहिथे, ततके जुहर बीच म गधा बइठे तेने चिपो चिपो नरिया देथे का। सियावर रामचंद्र की जय। अइसने घटना घटथे। अच्छा, कोनो आदमी चेत लगा के कथा सुनत रही नहीं, हैं? चेत लगा के कथा सुनत रही, बीच में, त लइका ल काबर धर के आहे जो, उही डिस्टर्ब करत हे। हो नहीं के, आधा चेत पेटी म, आधा चेत खेती म, आधा चेत बेटा म, आधा चेत बेटी म। ऊपर म राम राम, तरी म कसई अउ चीख ले मनीराम शक्कर मिठाई। सियावर रामचंद्र की जय। त उहू काय कथा सुनइया गा? 65 किलो के शरीर ए मेर माढ़े हे, ठीक हे, 65 किलो के शरीर ए मेर माढ़े हे, अउ मन ह कहूँ चूल्हा दुआरी म गे, मखना ल भितरिया नहीं पाए हंव, कुकुर सूंघियावय मत, हो गे नहीं के लीला, हैं? अतेक दूरिहा दूरिहा पइसा दे के रामायण बलाए हे, अब उहू ल कहूँ सुने नहीं पाए, हैं? कस गा, नोहर सोहर के आदमी कहूँ दूध फरा बनाए हे, अब उहू ल कहूँ खाए नहीं पाए, हैं? अब हमन ओतेक दूरिहा लाएन कहूँ बरोबर गोठियाए नहीं पाए, त कहाँ परता परही? दूरिहा दूरिहा लाएन, झिक झिक के गाएन, ठोंक ठोंक के बजाएन, पतरी पतरी खाएन, अउ मन म कहूँ नहीं रमाएन, त का चीज के रमाएन? सियावर रामचंद्र की जय। त जतका जुहर ले हो सके, है ना, ए भगवान के कथा ले चेत लगा के सुने के प्रयास करहू। काबर दू दिन के जिनगानी हे ना तन सुघर लगा के जी ले। जी ले। राम रस बहुते मिले नहीं स्वारथ लगा के पी ले। ए दुनिया में सब रस मिलथे भैया, अटर्रा रस, मुसब्बी रस, गन्ना रस, आठो काल वही मिलत नहीं। महुआ रस तो 24 आवर हे। माया के रस ल पी के तिही मेर बइठे हव, लेकिन राम रस 12 महीना म, है ना, 365 दिन मात्र 9 दिन मिलथे। तेकर सेती संत मन कहिस, दू दिन के जिनगानी नर तन सुघर लगा के जी ले। जी ले। राम रस बहुते मिले नहीं स्वारथ लगा के पी ले। पी ले। अधर्मी झन बन, अधर्मी के चौखट म राम आवय नहीं। आवय नहीं। बिन श्रद्धा भक्ति के सरबत चढ़ाबे तेनो ल राम भावय नहीं। कोनो ल ठग लेहूं कहत होबे छल अउ कपट म। कपट म। अरे कोन जनी कतको झन तो बर्बाद होगे चित अउ पट म। पट म। महाभारत के कथा सब जानत हव, हैं? भांज श्री अइसे कहितिस, पै बारा मारतिस नहीं, पै बारा परतिस। हैं? धर्मराज युधिष्ठिर असन मोर पत्नी ल हरा गे हे। आज के मन लक्ष्मी पूजा के दिन जुआ खेलथे, खावा म जाके। चार झन खेलथे, 14 झन निहारत रहिथे, अउ फीसत। कका के बढ़िया परत, कका के बढ़िया परत हे। ओला तैं पूछ के देख, निहरे निहरे तोला काय परता परत हे? हैं? उहू मन जुआ खेलिस। आज छत्तीसगढ़िया घलो जुआ खेलथे, है ना? अच्छा, जेन जुआ खेलथे तेला कदापि नहीं पावे पुलिस वाला, आज तक नहीं पकड़ाए हो। काबर? ओ दिया ल फूंकिस, रपोटिस, जेन खड़े नहीं तेकरे टांग भीतरी पल्ला, 9 2 11, 12 12, हाथ म ले नवा पारा। पकड़ाथे कोन? त कका के बढ़िया परत हे। ए दिही में लपाथे ओखर। हम तो नहीं खेलत रहे। आ त ते 12 बजे रात कन खावा म काय करत रहे? सियावर रामचंद्र की। त कोन जनी कतको झन तो बर्बाद होगे चित अउ पट म। त सुलहार के ठगे के शौक झन कर, काबर एमा कखरो गुजारा नहीं हे। गुजारा नहीं हे। हैं? दूसर बर गड्ढा तैं खनत हस, उही गड्ढा म तैं गिरबे त फेर कोनो सहारा नहीं हे। कथा ल पढ़ के देख ले। रावण साधु बन के सीता ल हरिस अउ जग ल जीत के माया करिस। माया करिस। जम्मो बेंदरा भलुवा चढ़ाई करिस, तब रावण काय करिस? जम्मो परिवार समेत मरिस। हैं? सियान मन कहावत बना दिस, 1 लाख बेटा अउ 1.25 लाख नाती, अउ तें रावण के घर म दिया ना बाती। सियावर रामचंद्र की जय। इही म दिया बरइया नहीं रहिगे। बहुत समझाइस अंगद महाराज ह, है ना? जेकर कृपा ले 12 घंटा बर चंदा चलथे, जेकर कृपा ले 12 घंटा बर सूरज चलथे, सुते बर धरती, ओढ़े बर आकाश, नंदिया म अमृत कस पानी, मनखे के जिनगानी ए रावण। हैं? हे चंदा सूरज जलत तेन ह न तो तोर ए, न तो मोर ए। बिजली बिल आथे का सूरज नारायण के? एको झन बताओ निगर बांध वाले मन, हमन राम किंकर वाले मन पटाबो। बहुत सोचे के बात हे। बिनु पग चले सुने बिनु काना, कर विधि कर्म करे विधि नाना, आनंद रही सकल रस भोगी, बिन वाणी बख्तावर जोगी। है ना? भूखे जगाथे सबला भले, खवा के सुताथे पलना मा। पलना मा। अउ दशरथ महाराज सही गोहरा बेटा बन आथे अंगना मा। ए ओ राम हरे। आज दुनिया जेकर गुनान बात लगाथे रावण, आज मोर सीख ल तहूँ मान ले। हो, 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 दुनिया भर मा, दुनिया भर मा तोर भारी बगरे हे राम कीरति। ओ अत्याचारी दुनिया भर मा, आहो अत्याचारी दुनिया भर मा। हो, दुनिया भर मा, दुनिया भर मा तोर भारी बगरे हे राम कीरति। ओ अत्याचारी दुनिया भर मा, आहो अत्याचारी दुनिया भर मा। तोर कृपा ले अंधरा देख लंगड़ा पहुँचे काशी, कोंदा बउला तोर दया ले बोले मधुर बानी। तोर कृपा ले अंधरा देख लंगड़ा पहुँचे काशी, कोंदा बउला तोर दया ले बोले मधुर बानी, ओ बोले मधुर बानी, ओ बोले मधुर बानी। हो, हो, दुनिया भर मा, दुनिया भर मा तोर भारी बगरे राम कीरति। हो अत्याचारी दुनिया भर मा, आहो अत्याचारी दुनिया भर मा। प्यासा ला तैं पानी पियाए, भूखे लांघे ला भोजन, दीन दुखी के तहीं सहारा, तहीं प्राणी अउ जीवन। प्यासा ला तैं पानी पियाए, भूखे लांघे ला भोजन, दीन दुखी के तहीं सहारा, तहीं प्राण अउ जीवन, हो तहीं प्राण अउ जीवन, हो तहीं प्राण अउ जीवन। हो, हो, कुरिया घरो घर, कुरिया घरो घर तोर भारी बगरे हे राम कीरति। हो अत्याचारी दुनिया भर मा, आहो अत्याचारी दुनिया भर मा, आहो अत्याचारी दुनिया भर मा, आहो अत्याचारी दुनिया भर मा। अंगद महाराज कहय, अज्ञानी अभिमानी रावण, तू किस घमंड में फूला है? फूला है। जग में मनुष्य इस तरह, जिस तरह जल में बबूला है। बबूला है। कहिस रावण, ए जिंदगी पानी के फोटका ए, हैं? जेन अकड़ ला अभी देखावत रहे, जेन दिन हनुमान जी आय रिहिस हवय, तेन दिन तोर, है ना, ए अकड़ कहाँ रिहिस हवय? हैं? बन के शेर दहाड़िस बजरंग, तोरे घर म तैं दबके रहे। दबके रहे। फेर काखर डर म साधु बन के, हैं? पेड़ के ओधा म सपटे रहे। सपटे रहे। है ना? अच्छा, एक ठन बहुत रहस्य के बात अउ बतावत हंव। हनुमान जी महाराज लंकापुरी जला के गे रिहिस ना, त जे पइत सभा बइठय, ते पइत ना जतका राक्षस हे, ते राक्षस मन ल पूछय, "कस रे, ओ लंकापुरी जला रिहिस, तेन बेंदरा काय नाय रिहिस हवय रे?" अइसे कहि पूछय, है ना? त ओकर सेनापति मन कहय, "कोन जनी महाराज?" त ओ दू मन तो रिहिस हवय, उ मन कहूं जानत होही त ओला खड़ा करावय, "कस रे, ओ बेंदरा का नाम रिहिस हे?" "कोन जनी महाराज?" त ओ जतका जुहर, है ना, मारय ततका जुहर, "हा, हा, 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 मेरा ये नाम है," अइसे कहिके नइ कहय रे? "नहीं महाराज।" अउ कहत भी रिहिस, हमला चेत नइ रिहिस हे, काबर? ओकर जब गदा घूमय ना, त ददा सुरता आ जाय। अच्छा, जतका झन ला ओकर गदा परे हे, तेकर बर तो किरिया करम बर हाड़ा नइ मिले महाराज। हमर बड़े बाबू के लड़का के हाड़ा खोजत रहे, अंतिम संस्कार करबो कि मिल भी नइ करिस। वो तो लवछरहा हमन ला परे, तेकर सेती तोर आघू म हन कहे, सियावर रामचंद्र की। आज अंगद जी महाराज जब कहिस, है ना, "कस रे सट हनुमान कपि, गए जो तव सुत मारी।" ये बात ला अंगद जी महाराज बोले रावण ला। वो दिन के सुरता तोला अबे भुला गे तेहा, वो दिन के सुरता ल भुला गे, जब हनुमान जी महाराज लंकापुरी जलाय रिहिस हवय। हनुमान किहिस नहीं, अउ सट माने गारी होगा, रामचरित मानस के गारी हुई है। सट ह, रावण ओतके जोर पेट भर सांस लीस, हाय, गारी खाय त खाय, लेकिन वो बेंदरा के आजे पता पाएंव। सियावर रामचंद्र की जय। सही धन गलत हे? अंगद जी कहय, हैं, बन के शेर दहाड़िस बजरंग, तोरे घर म तैं दबके रहे। दबके रहे। काखर डर म साधु बन के फेर पेड़ के ओधा म सपटे रहे। अरे कमजोर के आघू म अकड़ के रेंगे, जव जव मेर माथा ओरम जथे। ओरम जथे। अरे माछी मरइया कतको रथे रावण, हाथी धरइया कम रथे। अतेक दिन ले ना तैं जौजर के सपेटा म नइ परे हस, हैं? असुरों के गुण तो गाता है, तेरा छल है, तेरा बल है। अच्छा परीक्षा लेता हूँ, देखूँ इनमें कितना बल है। ये कथा ल जब भगवान भोलेनाथ शंकर माता पार्वती सुनिस ना, तो माता पार्वती कहय, "देख प्रभु, बुरा नइ मानबे ना, त रावण तोर परम शिष्य हे, रावण अतेक पन घमंडी काबर रिहिस होही?" भगवान भोलेनाथ शंकर कथे, "अहंकार अउ घमंड तो हे दुनिया म सब ल हे पार्वती, कोन ल नइ हे? सब ल हे, है ना? आज हमरे देख ले, साधारण गांव म जेकर बर ज्यादा ज्ञान हे, तेला ज्ञान के घमंड हे, जेकर करा ज्यादा गुण हे, गुण के घमंड हे, ज्यादा धन हे, तो ज्यादा धन हे, तेला धन के घमंड हे, ठीक हे? ज्यादा सुंदर हे, हाँ, त फेर ओला सुंदरता के घमंड हे, हे नइ हे गा? जेन ला नाम ज्यादा हे, तेला नाम के घमंड हे।" एक झन सियनहा इसने बीच म बइठ के सुनत रहय, तेन कहय, "हमरे बढ़िया हे भाई, हमला कोई घमंड नइ हे।" त ओकर बाजू वाला सियनहा कथे, "कइसे?" "त हमर करा नाम नइ हे, गुण नइ हे, ज्ञान नइ हे, धन नइ हे, परिवार नइ हे, त हमला घमंड नइ हे।" त बाजू वाला सियान कथे, "तहूँ ल घमंड हे।" त सियनहा कथे, "ले त बता, मोला काय घमंड हे?" त सियनहा ओला कथे, "तोला मोला घमंड नइ हे कहि घमंड हे कहि दिस गा।" सियावर रामचंद्र की। अब रावण के पास म मिला के देख लव, है ना, कोई चीज के कोई कमी नइ रिहिस भैया। आज माता राम मन ल देखथन हमर घर, दतका बर सोन के कुटका बर एक साल ले कहत रथे, "एक ठो झुमका ले देते हो," वो ठुमका लगावत रथे झुमका बर। आखिरी म हारे दाव म, "अरे झुमका नइ ले सकत त एक ठन टॉप्स ले देन भाई," अइसे कहिके कथे। ओखरो बर पइसा नइ होवय, लेकिन लंकापुरी के राक्षसीन मन ल देख ले, सोन के परदा म न गोबर थाप दे गा। सियावर रामचंद्र की। एको ठन अकतहा बात नइ हे, जतका गोठियावत हंव सब रामायण म लिखाय हे, लंका वर्णन म लिखाय हे गा, हैं, अंदाज लगा के देखत रहू। अच्छा, सोन म कभी आगी लगथे देखे हव? अतका झन बइठे हव, सोन म आगी लगथे भैया? तेमा कइसे ले आगी लग गिस होही? अब सब कहइया मन कहिथे भाई, लेकिन मैं रामायण पढ़े हंव ना, तेन म सोन म आगी कहाँ लगथे दाई? सोन म आगी लगतिस ना, त ते बदली करे बर जाते, त आंच देखा का अइसे कहिके कतिस, त ते तो सोनारे घर नइ जा सकते। वो तो खलखल इही बर भूंजा जातिस। सही धन गलत हे? सोन म आगी नइ लगे भैया, जतके सोन म आगी लगाबे, ततके सोन म चमक आथे। मैं कथंव भाई, तहू मन विचार लूहू। ठीक, लंका वर्णन म बताय हे, गिरि त्रिकूट म बसे वो लंका, जिहां राज करे राजा रावण। राजा रावण। दुनिया भर ला कब्जा करके बड़ अत्याचार करे रावण। चारों मुड़ा 100 जोजन सागर, रखवार जिहाँ के बड़े बड़े। बड़े बड़े। थर थर कांपत सब ऋषि मुनि देवता कर जोरे खड़े खड़े। रावण तो खुद कहय गा, धरा धाम पाताल नाग मेरे पिनाक ने जीते हैं। जीते हैं। और डर से मेरे शेर और बकरी जल एक घाट पर पीते हैं। हट जा मेरे रास्ते से, जमीन से लेकर आसमां तक, रास्तों से लेकर कारवां तक, सिर्फ मैं ही मैं हूँ। अरे मेरे पग पग चलने से धरती हिल हिल जाती है। जाती है। मात्र अट्टहास के करने से गर्भपात हो जाती है। ये कितना बड़े बात हे। एक पइत गरजे ना त जतका छत्राणी रहिस हवय, छत्राणी मन के गर्भ खलस जाय, अइसना गरजे रावण ह। मुझसा योद्धा, मुझसा पंडित जग में और न दूजा है। दूजा है। अपने शीशों को काट काट शंकर को मैंने पूजा है। ले तो बता, देवता मन, हाँ, त देवता मन तो रावण ला आवत देखतिस त पल्ला तान दे गा, लिखाय रामायण में। रावण आवत सुनेउ सकोहा, देवन तकेउ मेरी गिरी खोहा, हैं? ओती बर ले कहूँ देवता मन आवत हे, एती ले कहूँ अचानक रावण ला देख डरतिस नहीं, त ओमन सोझी एती आवत रहितिस, तेन अइसे कलासे ओती रेंग देतिस। सेनापति मन कहय, हमन ला देखिस महाराज, त देवता मन अभी पर्वत के खोररा म जा खुसर गे हे। एक काम करथन, भीतरी ले ओती ले हमन देख डरे हन, निकलउ नहीं, चल भीतर म खुसर के मार देथन कहय। अउ रावण ला बने नहीं खुसरत गा, ओ तो मुड़ी अइसे बगरे रहय गा। हे गा, देखे होबे कोनो कोनो बइला भैंसा के सींग बड़े जे निकरत हे, दरवाजा छोटे, त अइसे करे रहितिस, अइसे। ओला खुसरत नहीं बने दाई हो, त वो भाई अक्कल लगावे रावण ह। अरे लंकेश के साथ में रहते अकल नाम की चीज नहीं है मूर्खों। का होगे महाराज? अरे कुछ नहीं। अरे दुनिया लंकेश के सामने शीश झुकाती है, छोटे से पर्वत के सामने शीश झुकाएंगे, गुफा के सामने शीश झुकाएंगे हम? हैं? दुनिया हमारे सामने शीश झुकाती है, हैं? और हम इस गुफा के सामने शीश झुकाएंगे? नो टेंशन, अगर बाहर निकलते तो मेरे चंद्रहास तलवार के द्वारा मारे जाएंगे और अंदर कहीं रहेंगे, दंदक में मर जाएंगे, कहय गा सियावर रामचंद्र की। आज गा दे गा, मैं अंदाज लगा लगा के देखथंव, रामायण ला पढ़त रहिथंव, अकेला रहिथंव, सोचत रहिथंव। एक दिन लाइन गोल होथे त आदमी हमन पसीना में नहा डरथन, सही धन गलत हे। अब कहूँ दिन भर लाइन बंद हे, माता राम मन कहूँ उसने पानी बर चल दिस, त ओकर सहेली मन कहि देथे, कइसे जटर बटर दिखत हे जो, मुँह कान कइसे दिखत हे, फेयर एंड लवली नहीं लगाए हे का? अरे फेयर एंड लवली लगाए हे, वो पसीना में धोवा गे, आज लाइन बंद हे। होथे धन नहीं होय? हैं? मरना रहय उंकर मन के, देवता मन के। परवश क्या है, परवशती है, हर तरफ मौत ही आई है। आई है। एक तरफ गिरो, हाँ, एक तरफ गिरो तो खाई है। हैं? हमरो मन के उसने समस्या हो जाथे भैया। हैं, इमन तो तुमन बनेच पर हमर कथा सुन लेवत हव दाई, हमर घर में कोई नहीं सुनय। हे गा, घर में नहीं चले हमर प्रवचन ह, इहें तक चलथे। ये शायरी हमरे मन बर लागू हो जाथे। परवश क्या है, परवशती है, हर तरफ मौत ही आई है। आई है। एक तरफ देखो दाई है, एक तरफ देखो बाई है। हैं? गिरि त्रिकूट म बसे वो लंका, जिहाँ राज करे राजा रावण। राजा रावण। दुनिया भर ला कब्जा करके बड़ अत्याचार करे रावण। चारों मुड़ा 100 जोजन सागर, रखवार जिहाँ के बड़े बड़े। बड़े बड़े। थर थर कांपत सब ऋषि मुनि देवता कर जोरे खड़े खड़े। भाई म कुंभकर्ण बलबीर, बेटा म मेघनाद बेजोड़। बेजोड़। ब्रह्मा के बनाए लंका म घर माणिक के 1 करोड़। 6 करोड़ भर घर बने खदर के, 9 करोड़ स्फटिक मणि के। स्फटिक मणि के। जगमग जगमग अलख चिन्हावय, 1000 करोड़ घर नीलमणि के। उत्ती बुड़ती रक्सल भंडार, दरवाजा चार चौकोना हे। चौकोना हे। 4 लाख चांदी के घर अउ 4 लाख घर सोना हे। खोर गली अउ हाट बाट के नहीं मिले कोनो ला राग पाग। राग पाग। रथिया के रंधना अउ दारू के अंधना अउ हाड़ा मांस के साग भात। ले तो बता, कइसने व्यवस्था रहिस हे? माता पार्वती कहय त उहाँ सत्कर्मी, सद्धर्मी, पुण्यात्मा कोनो नइ रहिस होही महाराज। अरे तीन झन के भरोसा म लंकापुरी चलत रहिस हवय पार्वती। काखर काखर? त एक तो माता मंदोदरी, अउ एक तो सुलोचना, अउ एक तो विभीषण। अच्छा, बहुत अच्छा बात, लंका में एक ठन ये चीज रहिस हे, मिला के देखथंव मैं, हाँ, जइसे हमर गांव ए दे कोनो डॉक्टर हे, तो डॉक्टर के पत्नी ल का कथव तुमन ह? जोर से बोला ना, डॉक्टरीन कहिथव ना, पक्का? अब वो बिचारी क्रोसिन ल नहीं जाने, तब वो डॉक्टरीनेच हे। सही धन गलत हे? मास्टर के पत्नी ल काय कहिथन हमन ह? मास्टरीन। अब वो ह, कहिथन नहीं। लेकिन आज दुनिया रावण ला राक्षस कथे, लेकिन माता मंदोदरी ल कोनो राक्षसीन नहीं कहे। सियावर रामचंद्र की जय। कितना विशेष बात हे। काबर? माता मंदोदरी पंचकन्या म गिनती आथे। हैं? त तीन के भरोसा म लंकापुरी चलत रहिस हे। अइसे बतइस। आव एक छोटे से भजन, सियावर रामचंद्र की जय। दूनों हाथ म ढेरा डोरी आंटत, दूनों खांध म खेलत नाती मन। नाती मन। राम कहंव के अराम करंव, संसो म नाचत हे आंखी मन। सुक्खा कुआं फुटहा डोलची, कइसे के पियास बुताही तोर। बुताही तोर। आजा राम भजन तीर मा, सरबस शीतल हो जाही तोर। सियावर रामचंद्र की जय। गा रे गा ले भजन भाई मोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर, कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। गा रे गा ले भजन भाई मोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर, कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। हो कर लगन लगा के शुभ करम ओती भगवान में। जैसन करनी वैसन भरनी ये गीता के ज्ञान हे। जैसन करनी वैसन भरनी ये गीता के ज्ञान हे। हो कर लगन लगा के शुभ करम ओती भगवान हे। जैसन करनी वैसन भरनी ये गीता के ज्ञान हे। जैसन करनी वैसन भरनी ये गीता के ज्ञान हे। गा रे भजन मन भलाई तो, शक्ति ले भक्ति कर ले जीवन मा जो। कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। गा रे गा ले भजन भाई मोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। हो, रेत के पेरे ले तेल निकल जाए, पानी के मा तेल घिउ कहूँ। सुख नइ पावय ये दुनिया म जीव कहूँ, नाम बिना फेर सुख नइ पावय ये दुनिया म जीव कहूँ। हो, रेत के पेरे ले तेल निकल जाए, पानी के मा तेल घिउ कहूँ। नाम बिना फेर सुख नइ पावय ये दुनिया म जीव कहूँ। नाम बिना फेर सुख नइ पावय ये दुनिया म जीव कहूँ। गा रे संसा के चलत ले हंसा, कोन जनी पिंजरा ले कब उड़ा जाही तोर। जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। गा रे गा ले भजन भाई मोर, जिनगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। सोचथे मानुष के तन पाए बर। भागमानी जीव होके तैं कनवाथच भजन गाए बर। भागमानी जीव होके तैं कनवाथच भजन गाए बर। हो, देवता घलो मन तरसथे मानुष के तन पाए बर। भागमानी जीव होके तैं कनवाथच भजन गाए बर। भागमानी जीव होके तैं कनवाथच भजन गाए बर। अरे छल कपट कुमत ल छोड़, इही मौका हे आ सुख सुमत बटोर। जिंदगी के पाप ताप जुड़ा जाय तोर। गा रे गा ले भजन भाई मोर, जिंदगी के पाप ताप जुड़ा जाय तोर। कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। जिंदगी के पाप ताप जुड़ा जाही तोर। कोन जनी कब आँखी मुंदा जाही तोर। श्याम रामचंद्र की जय। भगवान भोलेनाथ शंकर कहे, पार्वती, रावण के पास म कोई चीज के कमी नइ हे, हैं? आज आदमी करा एके ठन जादा होथे त ओकर हृदय म घमंड छा जाथे। अतका बड़ निगार बंधे, 20 परिवार के कहूँ, है ना, 20 घर के एक परिवार हो जही नहीं, अउ बैठकी म कहूँ डांट दिही, है ना, पपीता चोरा परिस कहूँ लालच म, अउ बैठकी हो गे, तब ओला कहूँ 2000 डांट दे, अइसे कही नहीं, त मन अलग अलगिया जही, है ना, जांग ठोक के निकल जाथे। कइसे? एक ठन पपीता चोरी के हमन 2000 डांट देबो जी, भइगे हमन अपन परिवार सहित अलग रहिबो, सियावर रामचंद्र की जय। हैं? तो रावण के पास म तो काहीं चीज के कमी नइ रहिस हे, हैं? कुंभकर्ण असन भाई, होगे बेरा? हाँ तो, हाँ, ठीक, ठीक। पीला बत्ती जल गे। पिंवरा गे। सियावर रामचंद्र की जय। जय। एक अंतिम भजन, तेकर बाद फिर सादर वाणी विराम लेबो, है ना? सिया राम लखन सुख धाम के संगे भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। सिया राम लखन सुख धाम के संगी, भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे मनखे के चोला। भाव भजन मा चेत लगा ले, सिरतो कहत हँव मैं तोला। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे ये मनखे के चोला। भाव भजन मा चेत लगा ले, सिरतो कहत हँव मैं तोला। सीतारमन सुख धाम ल संगी मन मा बसा ले, तन मा बसा ले, तर जाही काया तोर मोर। मन मा बसा ले, तन मा बसा ले, तर जाही काया तोर मोर। सिया राम लखन सुख धाम के संगी, भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही जही दुख पीरा तोर। भवसागर ले पार उतरे बर बने हे दुई ठन रस्ता। रामायण अउ राम भजन हा महंगा नइ हावय सस्ता। भवसागर ले पार उतरे बर बने हे दुई ठन रस्ता। रामायण अउ राम भजन हा महंगा नइये हावय सस्ता। भक्ति भावे के रंग मा रे कलजुगिया, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, छूट जाही आवाजाही तोर। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, छूट जाही आवाजाही तोर। सिया राम लखन सुख धाम के संगी, भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। श्याम रामचंद्र की जय। आज के आनंद की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पतये नमः। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।